देखा सरवा के अभी तक साला मुँहे धोवता आज तन के बुझाता है करा इतना दिन हो गइल। तो का करी रउए लेखा सुबेरे सुबेरे उठ के पीढ़िया पर बैठ के झाट लपेटी। अच्छा बेटा जब तक जियती ना तब तक ऐश कर ल जा, अगर मर गई ना तब तो जना के बुझाई तना काम क के तो जना के ले आके ध देतनी तबे तो जना के खा के पी के इतना ऐश करता रह जाना कर ल जा। तो जना के रोवे के आँख ना मिली आँख, जब तक जिंदा बच तब तक तो जना के ऐश कर ल जा हमारा हमारा होती भर में। कहियो मुंह धोले रहता तब न मुंह धोए के हाल जनता कोनो काम धंधा बा ना, दिन भर खैनी खा के थुक थाक क के पूरा दुआर घिनैले रहल। ई बता तोर कहे के मतलब है कि जौन खैनिया खात रही उ छोड़ दही आ जौन पहले दरुइया पियत रही उ धलही। तो कह द एगो रोटी पानी में फुला के दियाले तो बार ना टूटले। भाग सरवा भाग, तोरा से मुँहे लगावल बेकार बा। करे सरवा तू घर में रहबे के चलो बे रह घर में हम जातनी। कहे हो बाबूजी कहे फटल बास जैसा चिल्लात रह। करे तोरा चिल्लाई लोगता दिन भर तोरी काटत है तोरा नहीं का बुझात रे आज जौन उ करता तौन करते हो तू करत रहे वैसा ही देखत ही तोनी के का करता रहसन ए बेरा देखत है कर रहसन जौन करे के बा तोनी के तो करत रहसन अकेले मुआ तनी तोनी के तलके नहीं का बुझात तोरा लाज तनको लागत रे बाबूजी इतना बोल के गइलन तोरा तनको बुझाता कि जाके कटोई पिटोई बाबूजी के साथ है। हमार तू असरा के बड़े हमार असरा मत कर, देख ले तो तोरा के तू का करबे समझ गेले चल जीबे छिले हमारा असरा पर हबे तो हम तो जाते ही नहीं कटवावे तू देखत नहीं क्या कर लेबे सर। हो चचा का हलवा ठीक बा हो बाबू अच्छा अच्छा तनी खैनी उनी खियावा हो तने बोझवा उतार ना। ठीक बा चचा बा अरे का कहल हो जे रख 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 अरे हवा चचा बैठो कहल हो एते करे देखो तोरा बोझा वजह चलत हो। अरे ना, चाचा तहार खैनी दूधू दूधू को जवान लइका बुढ़ापा में ई काम करतड़ा हो का करब हो एगो इतना पहर से सुतर रहता एगो एगो घर में चिल्लात रहते नहीं ओकर तन के सुनाइए नहीं खेते चाचा तहार दोनों लइका दम न लाए कि कल गुला एकदम सफा ना लागे इतना डटला ही एगो के ना हां खेत पर गोइल हा आ फिर गोइल हा खेत पर से एगो बोझा लेके आइल बा हां फिर देखत है कि खेत पर आइल ही नहीं खे। अब तहार बात को ना समझियो से ना ना बाबू ठीक कहत मरला के बाद बे कोनी के ऊ हाल होई न बुरी ना- गति होई ना घर के वैसा ना घाट के चाचा। अच्छा जब तक जिंदा बाई तब तक खा लसन हमारा जिंदगी में मर गई तो रोइबे करियो सन। ल ये अपन थैलिया चाचा पकड़ ल ठीक बा बाबू अब का करब लड़का फैगन के आदमी समझैले पर न समझै हन बात नहीं खसन समझ आजकल के ना लइका ना बाबू नहीं समझत। ठीक बा बाबू खैनी उनी खा ल तो उठाव हम चली। ठीक बा चाचा तू ना खइबा ना ना हम ना खाइब खा ल तू। ठीक बा ल बोझा अपन ल अलगा दे तनी का करब बाबू लड़का है तनी के तनो कियो समझदारी नहीं छो। धर धर बुढ़ापा में ई हाल बा धर का करब बाबू ए बुढ़ापा में आदमी काम करवा। ठीक बा चाचा हम चलो तनी ठीक बा बाबू निकल। कहाँ भाई रे खाना वाना देवी अरे भूख उख लागल बा लाओ खाना वाना ले आ। का जी बड़ा बड़ा कइले बानी जी। अरे भूख उख लागल बा दिन भर देखत है कि काट पीट के आई नहीं अब खाना वाना कम से कम लेके अइबी। लाज डर तनको घोर के पी गेल बानी का जी। बताओ ऐसन पोतो मिलल बे के बताओ कि दिन भर काम काट उट पीट के आई नहीं तब वो खाए खातिर इतना डांटत रहती है अगर तरह के बुझाता लेके आओ तर के जल्दी खाना बा। ठीक बा रुकिन जाता नहीं बता पतो हो ऐसा मिलल बिया खाए मांगला पर इतना डांटत रहती है लड़का बस तो उहे हाल बउए तनकी ओकरी के बुझाता।